एते जदि बुझुचु एते जदि मते भल पाउचु एमिति काई करू एमिति तोरी पाई रे तोरी खुशी पाई मो खुशी मु जानी तू मते जति भल न पाऊ आम पुओटा को ताठारु 100 गुणा बेसी भल पाऊ। अरे बापटा जदि एते भल पुओटा तो सतरे गांधी जीवरे सतरे गांधी केमिति हबो बा बुझिले तो हबो कतरी मु कथा दे रे कन्हई एमती थिबु जमा बदली जीवने तू आज परे तो संगे मोर जोठी भी जमी रास्ता घाट रे देखा हबो ये कस्तूरी जमी ता कन्हई को एमती गांधी भूमिकारे देखो तो गांधी भूमिकारे मो कन्हई दास जीवन Kanhei